जिंदा होने से ज्यादा तुझे जीने का अफसोस होगा। मुझसे मिलने से पहले तुझे मौत क्यों नहीं मिल गई? आज हम जौन फिल्म के टीजर के रिव्यू करे खातिर आइल बानी। ये फिल्म के नाम है वन मैन आर्मी। एकर एक्टर बाणन प्रदीप पांडे यानी कि उर्फ चिंटू पांडे। एकर एक्ट्रेस यानी कि हीरोइन बाड़ी शिल्पा पोखरेल। और ये फिल्म पशुपतिनाथ के बैनर तले बनल बा। अभी फिल्म के तो 1 मिनट के ही टीजर आइल बा, लेकिन ये 1 मिनट के टीजर ये कौना लेवल के फिल्म बनल बा ओकरा के बतावे खातिर काफ़ी बा। ये फिल्म के डायलॉग, एक्शन, लोकेशन, बैकग्राउंड म्यूजिक, ये सब चीज़ देखला के बाद एक सब दिमाग में आइल जौन मतलब दिल, फेफड़ा, गुर्दा वो हर एक चीज़ जीत लेलस ये फिल्म के टीजर। भोजपुरी फिल्म में ऐसे तो हमेशा से हम कहिला कि एगो एल्बम इंडस्ट्री बा और एगो फिल्म इंडस्ट्री बा। एल्बम इंडस्ट्री के जौन कलाकार बानन लोग वो फिल्म बनावेला लोग, लेकिन उनका लोग के पूरा कोशिश रहेला कि फिल्म के नाम पर ऑर्केस्ट्रा परोस दियाओ जनता के सामने। लेकिन अब भी जौन एल्बम इंडस्ट्री के कलाकार बानन लोग इनको लोग में सुधार आइल बा और बहुत ज़्यादा सुधार आइल बा। तभी था संघर्ष 2, लाडला, हर हर गंगे, क्रेक फाइटर, ऐसे तमाम तरह के सिनेमा आवता। लेकिन इस सब पे भारी पड़ गई चिंटू पांडे के फिल्म वन मैन आर्मी। अभी एक टीजर आइल बा। टीजर में जवन चिंटू पांडे के एक्शन बा एकर कोनो जोड़ नहीं है। और इनका डायलॉग, ओहो डायलॉग के साथ एक्सप्रेशन, मतलब पूरा तरीका से ये फिल्म के स्टोरी और कहानी के साथ चिंटू पांडे अपना कलाकारी से न्याय कैले बना। ये फिल्म के लोकेशन, फिल्म के सीन हर एक दूसरा के सपोर्ट करता और ए पर चिंटू पांडे के एक्शन और कलाकारी 4 चांद लगा देता। ये टीजर देखला से ये लगा था कि फिल्म के बहुत ज़्यादा बजट नहीं है, 1-2 करोड़ बजट हुई फिल्म के, हम अनुमान लगावता नहीं। लेकिन ये जौन लेवल के फिल्म बनल बा, जौन बॉलीवुड और हिंदी फिल्म इंडस्ट्री में बनेला 200 करोड़, 300 करोड़, 400 करोड़ लगा के ओकर क्वालिटी और ओकर गुणवत्ता के वो लेवल के ये फिल्म बनल बा। ये फिल्म के ये टीजर देखला से कहानी का उतना पता नहीं चलत, लेकिन जैसा टीजर में दर्शावल जाता और जैसा ये फिल्म के नाम बा वन मैन आर्मी, ये देखला से यह लगा था कि चिंटू पांडे एक अकेले सबको पेले। कैसे कि वन मैन आर्मी यानी कि करप्शन, भ्रष्टाचार या फिर समाज के कोड के खिलाफ लड़त हुई। ये कहानी के हम अनुमान लगावत हैं। बाकी जब ये पूरा ट्रेलर आई और फिल्म आई तो हम एक बार रउआ सभे के सामने पूरा रिव्यू लेके आए। अभी टीजर आइल बा, रउआ सभे के टीजर कैसा लागल कमेंट बॉक्स में अवश्य बताए। चिंटू पांडे अइलन और छा गइलन। ये टीजर देखला से यह लगा था। फिल्म में एगो डायलॉग बा, वो जौन डायलॉग बा, मेरे जिंदा होने से ज्यादा तुझे जीने का अफसोस होगा। रउआ सब के डायलॉग देख के और ये डायलॉग सुन के रोंगटा अपने आप खड़ा हो जाता, रोआ खड़ा हो जाता, दिमाग खड़ा हो जाता, एकदम इंतजार ऐसा हो जाता कि कब ये फिल्म रिलीज हुई। फिल्म होखे तो, टीजर होखे तो ऐसा, और ट्रेलर होखे तो ऐसा, और टॉपिक होखे तो ऐसा। आशा करब कि एगो नया लकीर खिंचाई और एक बाद कुछ और नया हमने के देखे के मिली। तो ये वीडियो में इतने ही, अगला वीडियो में फिर मुलाकात हुई। तब तक खातिर हमरा के विदा दी सभे।